ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय पेट्रोलियम अउ इस्पात मंत्री धर्मेंद्र प्रधान ह छत्तीसगढ़ के भिलाई स्टील प्लांट म बने 114 बिस्तर के कोविड केयर सुविधा ला राष्ट्र ला समर्पित करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वर्चुअल माध्यम ले कबीरधाम अउ गरियाबंद जिला म आने-आने विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। अउ दक्षिण पश्चिम मानसून आज छत्तीसगढ़ म प्रवेश कर ले हे। अवइया कुछु दिन म एकर पूरा प्रदेश म सक्रिय होए के संभावना हे। कोरोना संक्रमण ल देखत श्रोता मन ले अपील हे कि लापरवाही झन बरताव अउ ए आसान उपाय के पालन करके सुरक्षित राहव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी हाथ धोवव अउ टीका जरूर लगवावव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर ला शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय पेट्रोलियम अउ प्राकृतिक गैस अउ इस्पात मंत्री धर्मेंद्र प्रधान ह आज छत्तीसगढ़ के सेल के भिलाई स्टील प्लांट म बने 114 ठिन बिस्तर के कोविड केयर सुविधा ला राष्ट्र ला समर्पित करिन हे। ए अस्पताल गैसीय ऑक्सीजन ले लैस हवय अउ अस्पताल म ऑक्सीजन के आपूर्ति बर संयंत्र ले 1.5 किलोमीटर के पाइपलाइन ला घलो बिछाए गे हे। एहा ए परियोजना के पहिली चरण हवय, जेकर उद्देश्य अवइया दू चरण म ऑक्सीजन युक्त 500 बिस्तर तक विस्तार करना हे। ए अवसर म श्री प्रधान ह कोरोना काल म ऑक्सीजन के आपूर्ति म भिलाई स्टील प्लांट के भूमिका के सराहना करिन हे। उमन ह आश्वासन दीन हे कि भारत सरकार अउ सेल छत्तीसगढ़ के संग हवय अउ राज्य के मनखे मन बर टीकाकरण ल जादा ले जादा बढ़ाए के हर संभव प्रयास करे जाही। उमन ह छत्तीसगढ़ म कारपोरेट अउ राज्य सरकार ले कम ले कम बेरा म टीका ल जादा ले जादा बढ़ाए बर संग मिलके काम करे के गोठबात किहीन। कार्यक्रम म केंद्रीय इस्पात राज्य मंत्री फग्गन सिंह कुलस्ते ह कोरोना महामारी के बेरा इस्पात क्षेत्र डहार ले करे जात आने-आने उपाय उपर गोठबात करिन। ए वर्चुअल कार्यक्रम म छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह घलो शामिल होइन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अध्यक्षता म आर्थिक मामला के मंत्रिमंडलीय समिति ह विपणन सीजन 2021-22 के सबो निर्धारित खरीफ फसल बर न्यूनतम समर्थन मूल्य ल बढ़ाए के मंजूरी दे दे हे। काली मंत्रिमंडल के बइठका के बाद कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह संवाददाता मन ल बताइन कि सरकार के खरीफ फसल बर न्यूनतम समर्थन मूल्य ल बढ़ा दे हे, ताकि किसनहा मन ल उखर मन के उत्पाद के बने कीमत मिल सकय। किसनहा मन ल उत्पाद लागत उपर सबले जादा अनुमानित लाभ लगभग 85 प्रतिशत बाजरा ले मिले के संभावना हे। उरिद ले 65 प्रतिशत अउ अरहर दार ले उत्पादन लागत के 62 प्रतिशत लाभ के अनुमान हवय। बाकी फसल उपर रिटर्न उत्पादन लागत के कम से कम 50 प्रतिशत रही। कृषि मंत्री ह बताइन कि पाछू बछर के तुलना म न्यूनतम समर्थन मूल्य म सर्वाधिक वृद्धि सफेद तिली बर राखे गे हे, जउन के 452 रूपिया प्रति कुंटल हवय। एकर बाद अरहर अउ उरिद दार के न्यूनतम समर्थन मूल्य म 300 रूपिया प्रति कुंटल के वृद्धि करे गे हे। पाछू बछर के मुकाबला मूंगफली म 275 रूपिया प्रति कुंटल अउ काला तिली म 235 रूपिया प्रति कुंटल बढ़ा दे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म वर्चुअल माध्यम ले कबीरधाम अउ गरियाबंद जिला म आने-आने विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। कबीरधाम जिला म उमन ह 224 करोड़ रूपिया ले जादा के लागत ले 754 विकास कार्य अउ गरियाबंद जिला म करीब 357 करोड़ रूपिया के लागत के 516 ठिन विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। राज्य म ए बछर किसनहा मन ला समिति ले कम हुए नवा दर म खाद मिलही। उहें, जउन किसनहा मन ह पहिली ही खाद ला खरीद ले हें, ओमन ला नवा अउ पुराना दर के अंतर के राशि समिति के माध्यम ले लहुटाए जाही। जानबा के अनुसार, राज्य सरकार ह समिति के माध्यम ले किसनहा मन ला दे जाए वाले खाद के कीमत म कमी करे हे। अब किसनहा मन ला डीएपी 1200 रूपिया, एनपीके 1185, एसएसपी पाउडर 340, एसएसपी दानेदार 370 अउ जिंक एसएसपी पाउडर 355 रूपिया म मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ ह कोरोना टीकाकरण के मामला म सबो वर्ग म अच्छा प्रदर्शन करे हे। स्वास्थ्य कार्यकर्ता मन के टीकाकरण के मामला म राज्य के स्थान पहिली दू राज्य म हवय। उहें, 45 बछर ले जादा उमर के मनखे मन के टीकाकरण करे म छत्तीसगढ़ ह देश म पहिली 10 ठिन राज्य म अपन जगह बनाए हे। कोरोना टीकाकरण के राज्य नोडल अधिकारी अउ राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के संचालक डॉक्टर प्रियंका शुक्ला ह 18 बछर ले जादा उमर के सबो लोगन मन ले अपील करिन हे कि ओमन ह कोनो भी प्रकार के अफवाह ऊपर धियान झन देवय अउ टीका ल लगवावय। ओमन ह कहिन कि टीका लगवाए ले अवइया संभावित संक्रमण ले घलो बांचे जा सकत हे। उहें, रायगढ़ जिला म पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग म काम करइया सबो अधिकारी अउ कर्मचारी मन के टीकाकरण पूरा हो चुके हे। दूनों टीका लगाए के बाद 1854 मनखे मन म मात्र 58 लोगन मन ह कोरोना ले संक्रमित पाए गइन। ओडिशा राज्य म कोरोना संक्रमण के सरलग बाढ़त मामला ल देखत हुए ओडिशा सरकार ह छत्तीसगढ़ राज्य के लगे वाले सीमा ल सील कर दे हे। उहें, अंतर्राज्यीय सीमा म पेट्रोलिंग ल घलो बढ़ा दे गे हे। वरिष्ठ अधिकारी मन बताइन कि छत्तीसगढ़ के सीमा ले लगे जिला म पाछू कुछु दिन ले कोरोना संक्रमण के मामला म बढ़ोतरी होइस हे। ओखर बाद ए आदेश ल जारी कर दे गे हे कि पड़ोसी राज्य ले अवइया लोगन मन ल कोरोना के निगेटिव रिपोर्ट दिखाए के बाद ही ओडिशा म प्रवेश के अनुमति दे जाही। नीति आयोग म स्वास्थ्य मामला के सदस्य डॉक्टर वी.के. पॉल ह कहिन हे कि लॉकडाउन म छूट मिले के ए अर्थ नइ हवय कि हमन निश्चिंत हो जावन अउ लापरवाही बरतन। आकाशवाणी ले विशेष गोठबात म ओमन कोरोना ले संबंधित दिशा निर्देश के सरलग पालन करे के सलाह दीन हे। ओमन ह कहिन हे कि वैक्सीन लगाए के बाद घलो मास्क पहिरय अउ सुरक्षित दूरी के पालन करय। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, डहार ले सिविल सेवा मुख्य परीक्षा 2020 बर 2 अगस्त ले साक्षात्कार फेर शुरू करे जाही। साक्षात्कार के शुरुआत अप्रैल म होए रिहिस, फेर कोरोना संक्रमण के विस्तार ल देखत हुए एमा रोक लगा दे गे रिहिस हे। आयोग ह कहिन हे कि प्रतिभागी मन ल साक्षात्कार ले संबंधित सूचना दे बर इलेक्ट्रॉनिक माध्यम ले चिट्ठी भेजे जाही। ए पत्र ल आयोग के वेबसाइट ले डाउनलोड करे जा सकही। महासमुंद जिला के बेमचा गांव म एक झिन माई लोगिन ह अपन पांच झिन बेटी के संग ट्रेन के आगू कूद के आत्महत्या कर लीस। ए घटना पाछू रतिहा कोतवाली थाना क्षेत्र म शंकर नगर फाटक के तीर म होइस हे। महासमुंद एसडीओपी नारद सूर्यवंशी ह बताइन हे कि पुलिस ल सूचना मिले रहिस कि रेलवे ट्रैक ऊपर छह झिन लोगन मन के ट्रेन ले कट के मउत हो गे हे। पुलिस ह रतिहामी घटनास्थल पहुंचिस। ए जम्मो के शव के पंचनामा करके पोस्टमार्टम बर भेज दे गे हे। पुलिस ह ए मामला के जांच म जुटे हे। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए घटना म शोक जतावत जिला अउ पुलिस प्रशासन ल ए मामला के जांच करके जरूरी कार्रवाई करे के निर्देश दीन हे। दक्षिण पश्चिम मानसून आज छत्तीसगढ़ म प्रवेश कर ले हे। मौसम विभाग के अनुसार मानसून के आगू बाढ़े के ए बेरा स्थिति अनुकूल हवय अउ अवइया कुछु दिन म एखर पूरा छत्तीसगढ़ म सक्रिय होए के संभावना हे। मौसम वैज्ञानी एचपी चंद्रा ह बताइन हे कि छत्तीसगढ़, उत्तर प्रदेश के संगे संग बंगाल के खाड़ी ऊपर चक्रवाती घेरा स्थित हवय, जेखर सेती अवइया 24 घंटा के दौरान छत्तीसगढ़ के नौ जिला म येलो अलर्ट जारी करे गे हे। ए जिला हवय जशपुर, रायगढ़, कोरबा, जांजगीर-चांपा, बलौदाबाजार, धमतरी, कांकेर, नारायणपुर अउ महासमुंद। एखर अलावा अवइया 48 घंटा म राज्य के छह ठिन जिला गरियाबंद, धमतरी, बालोद, राजनांदगांव, दंतेवाड़ा अउ बीजापुर भारी ले अति भारी बारिश होए के चेतावनी दे गे हे। ए छह जिला बर मौसम विभाग ह रेड अलर्ट जारी करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय पेट्रोलियम अउ इस्पात मंत्री धर्मेंद्र प्रधान ह छत्तीसगढ़ के भिलाई स्टील प्लांट म बने 114 बिस्तर के कोविड केयर सुविधा ला राष्ट्र ला समर्पित करेन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वर्चुअल माध्यम ले कबीरधाम अउ गरियाबंद जिला म आने-आने विकास कार्य के लोकार्पण अउ भूमिपूजन करेन। दक्षिण पश्चिम मानसून अउ छत्तीसगढ़ म प्रवेश कर ले हे। अवइया कुछु दिन म एखर पूरा प्रदेश म सक्रिय होए के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।